खुल गए रे आरे सीता माँ के भाग। अरे रात रे ललान दो दो भए। रे रे रे, रात रे ललान दो दो भए। देखो आप, सीता माँ के ते, जानकी मैया के ते सुंदर सुंदर दो बालकन को जन्म भओ। कितने प्यारे प्यारे छोटे छोटे दो बालक, देखो आप। लेकिन का भओ, जब बालक होत तो प्रसन्नता होवो, घर में प्रसन्नता होत, लेकिन सीता मैया वाल्मीकि स्थान पे हती, करीला आश्रम पे हती। देखो आप मन में का सोचन लगी, जब उनके ते लव कुश को जन्म भओ। दो दो ललना भए, दो दो ललना भए। मन में देखो आप, सीता मैया का सोच रही, दो दो ललना भए, दो दो ललना भए, दो दो ललना भए। और सजना बिना सजनी रोई रे, दो दो ललना भए, सजना बिना सजनी रोई रे। दो दो ललना भए, सजना बिना सजनी रोई रे। ओ मैया जानकी अपने मन में का सोच रही? ऐसे को ना भए, ऐसे को ना भए, ऐसे को ना भए, ऐसे को ना भए, शोर में परे सोहर गावते। ऐसे को ना भए, शोर में परे सोहर गावते। देखो, सीता मैया मन में सोच रही, जानकी मैया मन में सोच रही कि अगर आज हम अयोध्या में होते, मन में सोच रही, अपने मन में विचार कर रही कि आज हम अगर अयोध्या में होते तो कितनी खुशी मनाई जाती अयोध्या में, सोहर गाए जाते, बधइयां बजती द्वार पे। देखो आप, करीला आश्रम में को तो को नहीं हतो, कछु बाबा बैरागी हते, उनने सोची अपनी खुशियां मनाइए। देखो बे का गा रहे बाबा बैरागी कि आज दिन सोने को महाराज, आज दिन सोने को महाराज, सोने के सब दिन सोने की रातें, सोने के सब दिन सोने की रातें, सोने कलश धराओ महाराज, आज दिन सोने को महाराज, हाँ, आज दिन सोने को महाराज। चले चलो। तनक और बड़े भए देखो आप, झूला झूलवे जोग भए, जैसे ही झूला झूलवे जोग भए और झूले लव कुश देखो आप कैसे। झूला झूले लाल, झूला झूले लाल, झूला झूले लाल, झूला झूले लाल, लव कुश सिया जू के लाडले। झूला झूले लाल, लव कुश सिया जू के लाडले। और मैया जानकी कितने प्यार से अपने लव और कुश के काजे झूला झुला रही और कैसे झुला रही। झूले पीपर डाल, झूले पीपर डाल, झूला झुला रही माँ जानकी। झूले पीपर डाल, झूला झुला रही माँ जानकी। झूले पीपर डाल, झूला झुला रही माँ जानकी। अरे झूला करीला में झूल रहे। देखो आप, बाबा बैरागी लव कुश के लाजे झूला झुला रहे हैं, उन्हें खिला रहे हैं, जानकी मैया झुला रही हैं। झूला करीला में झूल रहे रे, ए झूला करीला में झूल रहे रे, सीता के दोई लाडले, हाय हाय रे, सीता के दोई लाडले, झूला करीला में झूल रहे रे, सीता के दोई लाडले, हाय हाय रे, सीता के दोई लाडले। तनक और बड़े भए, चलन फिरन लगे। लव कुश कबहूँ कबहूँ अपने हाथन झूला बांध के पीपर की डाल से झूलन लगे। देखो आप कैसे झूलन लगे। तो बाबा बैरागी देखो लव कुश से का बोले कि झूला ने झूलो। बोले आप, एक दिन लव और कुश दोई जने एक पतली सी डार से झूला बांधे और झूल रहे थे। अब उनने देखे कि झूला झूल रहे और डाल पतली है, अगर डाल टूट गई तो लव कुश जिनमें चोट लग जाए। देखो आप का बोले कि झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। हाँ, झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। हाँ, झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। देखो आप, अब का बोले? काय के पलना बने माता, काय के पलना बने माता, और अरे काय की लागी डोर लव कुश लरम डार पीपर की। हाँ, झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। चंदन के पलना बने माता, चंदन के पलना बने माता, और अरे रेशम लागी डोर लव कुश लरम डार पीपर की। हाँ, झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। का, सीता खेंचे डोर, लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूलो के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूला के लव कुश लरम डार पीपर की। झूला ने झूला के लव कुश लरम डार पीपर की। जो तो भओ लव कुश जन्म की बात। आगे सुनो आप, हम और आप अब जब करीला में जात हैं, देखो आप, मैया की महिमा कैसे गाउत, मैया की राई कैसे गाउत, मैया की बधइयाँ कैसे गाउत, सुनो आप। के जय जय जयति जानकी मैया द्वारे बजत बधइया रे। जय जय जयति जानकी मैया द्वारे बजत बधइया रे। हाँ, जय जय जयति जानकी मैया द्वारे बजत बधइया रे। द्वारे बजत बधइया रे। और देखो मैया जानकी के दरबार में देखो, ढोलक और नगड़िया की कितनी मधुरता, कितनी प्यारी आवाज लग रही। नहीं, सही बात है। हमारे अमान सिंह भी बिल्कुल ढोलक तैयार है, ये करें रत करीला की बधाई बजावे के लाए। सही है, मैया जानकी के दरबार में जानी चाहिए। नहीं, हर साल रंग पंचमी पे ये बजावे जाउत हैं। हमारे देखो ढोलक बजा रहे हो, बजाउत हैं ये करीला में बधाई बजाउत, बहुत बजाउत। अमान सिंह, राम स्वरूप है और हमारे पटेरिया जी जुगल किशोर, ये तो मान ही नहीं सकत रंग पंचमी के दिन। द्वारे बजत बधइया रे, बाजे ढोल नगड़िया रे। द्वारे बजत बधइया रे, बाजे ढोल नगड़िया रे। ढोल नगड़िया रे, नाचे आंगन नचनिया रे। ऐसे और ज्यादा बजाओ, काहे के ओते अच्छी अच्छी नचनारी बधाई करवे जात करीला में, लव कुश के जन्म की। ढोल नगड़िया रे, नाचे आंगन नचनिया रे, जय जय जयति जानकी मैया द्वारे बजत बधइया रे। हाँ, जय जय जयति जानकी मैया द्वारे बजत बधइया रे। ललना लव और कुश खेल रहे थे करीला आश्रम में। ओई समय पे राजा रामचंद्र ने अयोध्या में यज्ञ करे तो ऊ अश्वमेघ यज्ञ को घोड़ा पूरे भारतवर्ष को चक्कर लगा के जैसे ही करीला के जंगल में हो, करीला आश्रम के पास से जैसे ही गुजरो और लव कुश की नजर ऊ घोड़ा पे पड़ गई। देखो आप का भओ कि अवधपुरी सो घोड़वा छूटो, अवधपुरी से घोड़वा छूटो, पहुँचो धाम करीला रे। कान खोल के सुन लो भैया जनक लली की लीला रे। अवधपुरी से घोड़वा छूटो, पहुँचो धाम करीला रे। कान खोल के सुन लो भैया जनक लली की लीला रे। जैसे कि लव और कुश ने ऊ घोड़वा के काजे देखो तो कैसे दौड़े वे। सजा बजा जब घोड़वा देखो दौड़े दोऊ भैया रे। क्या बात है। जब वो घोड़वा के काजे की सुंदरता देखी तो लव और कुश बोले, माँ, ये घोड़वा के काजे तो हम छोड़ ही नहीं सकत। सजा बजा जब घोड़वा देखो दौड़े दोऊ भैया रे, जो घोड़वा ना पकड़ो बेटा हट के सीता मैया रे, जो घोड़वा ना पकड़ो बेटा हट के सीता मैया रे। हाँ, तो देखो अब, जैसे ही घोड़ा देखे लव कुश ने, और लव कुश पकड़वे के लाजे दौड़े, जानकी मैया ने उन्हें हटके के, बेटा, अपन को का लेने देने घोड़ा को, जी खां होए जान दो, तुम्हें का लेने देने घोड़ा से, जान दो। लेकिन लव कुश का बोले, देखो आप, जिद करी लव कुश ने, सीता मैया उनको हटक रही कि मान जाओ बेटा, का लेने देने घोड़ा से, जी को होए सो जान दो। का बोले लव कुश? अरे छोड़ मैया, छोड़ मैया, छोड़ मैया रे, छोड़ मैया, छोड़ मैया, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लए, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लए, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लए, छोड़ मैया रे। छोड़ मैया, छोड़ मैया रे। तो मैया जानकी ने घोड़ा पकड़त देखो, तो मैया जानकी बोली, बेटा, जे बड़े बड़े राजा महाराजन को घोड़ा है, तुम छोटे छोटे से बालक हो, तुम जीत नहीं सकत, नहीं पकड़ो। तो मैया जानकी का बोली, हार जाओ, हार जाओ, हार जाओ रे, हार जाओ, हार जाओ, हार जाओ रे, बेटा घोड़ा न पकड़ो, हार जाओ रे, बेटा घोड़ा न पकड़ो, हार जाओ रे। लेकिन लव कुश का बोले? का बोले? लव कुश छूट छूट के भग रहे हो, सीता मैया देखो उनके। मैया, छोड़ मैया, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लें, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लें, छोड़ मैया रे, हम घोड़ा पकड़ लें, छोड़ मैया रे। सीता मैया ने बहुत समझाए कि बेटा, तो घोड़ा अगर तुम पकड़त हो तो लड़ाई लड़ने पड़े। लेकिन लव कुश का कह रहे मताई, बोले, मैया तुम बिल्कुल चिंता नहीं करो। काहे? बोले लव कुश, अरे करो थराई छोड़ मताई। नहीं बेटा। अरे करो थराई छोड़ मताई, घोड़ा पकड़न दे, तनक मोय लड़ लन दे। हाँ, करो थराई छोड़ मताई, घोड़ा पकड़न दे, तनक मोय लड़ लन दे। और मैया जानकी का बोली? का बोली? तुम चुप मार लाल दुई बारी। बोली लव कुश से। हाँ, हाँ। तुम चुप मार लाल दुई बारी, तनक तनक से हाथ धनुष टंग गई नैया। तुम चुप मार लाल दो बारी, तनक तनक से हाथ धनुष टंग गई नैया। देखो आप, सीता मैया बोली कि बेटा अबे तुम छोटे छोटे हो, लड़बे जोग नैया। तो लव कुश का बोले, बोले मैया आप तो हमें आशीर्वाद दो और हमें घोड़ा पकड़न दो। बोले लव कुश, अरे तूने हमको जन्म दिया है, हमने तेरा माँ दूध पिया है, तूने हमको जन्म दिया है, हमने तेरा माँ दूध पिया है, हमें नहीं डर काल को। ए तूने हमको जन्म दिया है, हमने तेरा माँ दूध पिया है, तो हमें नहीं डर काल को। हाँ। बात सुनी मैया जानकी ने तो बोली, बेटा, ऐसी जिद नहीं करते, केवल मैं ई दुनिया में तुमरे सहारे से जी रही, ई कजी डांग में मेरे कोऊ नहीं है। तो का बोली? का बोली? और देखो आगे का भओ। माई दे दो आशीष, माई दे दो आशीष, माई दे दो आशीष, माई दे दो आशीष। जुग जुग जिए तोरे लाल ना, माई दे दो आशीष। जुग जुग जिए तोरे लाल ना। और मैया जानकी बोली कि अगर बेटा तुम इतनी जिद कर रहे तो मेरो आशीर्वाद भी ले जाओ। तो का बोली वे? लेओ मेरी आशीष, लेओ मेरी आशीष, लेओ मेरी आशीष, लेओ मेरी आशीष। तुमसे विजय पाए ना पूरे, लेओ मेरी आशीष, तुमसे विजय पाए ना पूरे। नहीं माने लव कुश, सीता जी की एक नहीं माने और लव कुश ने जाके वो घोड़ा का पकड़ लओ। जैसे ही घोड़ा पकड़ो, घोड़ा के संगे सैनिक हते अयोध्या के। देखो, अब बे आए और का बोले लव कुश से। का बे मोड़ी मोड़ा रे, मोड़ा मोड़ी तो हते ही लव कुश। सैनिक बोले, का बे मोड़ी मोड़ा रे, काहे पकड़ो घोड़ा रे? ए का बे मोड़ी मोड़ा रे, काहे पकड़ो घोड़ा रे? हाँ। और इतने में लक्ष्मण जी आ गए। तो लवकुश बोले कि सूपनखा की नाक नहीं के काट लई, हमसे लड़बे में पतो पड़ जैहै। तो वे का बोले? का बोले? नौ नौ चला तो बिड़ा रे, चटका देओ को बिड़ा रे। नौ नौ चला तो बिड़ा रे, चटका तरकन पटिया देहों, ओ दद्दा बाई लो ले जेहों। हाँ, घुरवा दे दो नौने मन से, नई तरकन पटिया देहों, ए दद्दा बाई लो ले जेहों। और का बोले लवकुश कि अगर तुमने ज्यादा जिद करी तो समझ लो तुम्हारो भी वही हाल हुइए। बताओ। तो का बोले वे? पकड़ पकड़ के पखा तूपिहों, समझ गए? बोलो। पकड़ पकड़ के पखा तूपिहों, मूछे सबई पटा लेहों, सबके कान काट लेहों। या पकड़ पकड़ के पखा तूपिहों, मूछे सबई पटा लेहों, सबके कान काट लेहों। ए लव मारी ललकारो। तैसे लव के लाने और ज्यादा गुस्सा में हो, देखो आप। जैसे ही गुस्सा आओ लव, तो कुश के लाने का भओ? ए लव मारी ललकार, लव मारी ललकार, लव मारी ललकार। राजा पसीना में डूब गए, हाँ, लव मारी ललकार। राजा पसीना में डूब गए, ए लव मारी ललकार। राजा पसीना में डूब गए, हाँ। जैसे कि जंगल में और घनघोर संग्राम भओ, तो का भओ? मच गई मारा मार, मच गई मारा मार, मच गई मारा मार, मच गई मारा मार। कक्का ने छक्का से छूट गए, मच गई मारा मार, कक्का के छक्का से छूट गए। देखो आप, लव कुश को संग्राम देखो आप। इते अयोध्या के राजा महाराजा, उते लव कुश। अयोध्या के अच्छे अच्छे वीर पछाड़ दए लव कुश ने। तो का बोले? भग ना जइयो यार, भग ना जइयो यार, भग ना जइयो यार, भग ना जइयो यार, भग ना जइयो यार। ओ गिन गिन के टपका सुधार हैं, हाँ? भग ना जइयो यार, गिन गिन के टपका सुधार हैं। सुधारहिन। तो लव कुश ने का करे? बताओ। कक्का बांधे डारे, कक्का बांधे डारे, कक्का बांधे डारे, कक्का बांधे डारे, लव कुश ने चाचर ते खेल दई। कक्का बांधे डारे, लव कुश ने चाचर ते खेल दई। लव कुश ने चाचर से खेल दई। और का? देखो आप, कछु तो उतई मूर्छित हो जाते और कछु जौन पछाई रखते, बे तो पछाई के पछाई अयोध्या को सरक लेते खबर देवे के लाने। उनको का हाल हतो आप देखो, पछाई वान को। बताओ का हतो? के ऊपरे में चौंक रहे अयोध्या के सैनिक। कछु कछु तो जा सोचत ते कि भगवान हमारो नंबर न लग जावे, काहे के खबर देवे जाते उते से फिर वे कहते चलो अब हमारे संगे चलो। उनकी का हाल हती के ऊपरे में चौंक रहे और पके खता से लौंक रहे। हाँ, के ऊपरे में चौंक रहे और पके खता से लौंक रहे। भैया, के ऊपरे में चौंक रहे और पके खता से लौंक रहे। के ऊपरे में चौंक रहे और पके खता से लौंक रहे। बिल्कुल सही है। हुना जो कोई जे है, वोई मर के आए है। तो लक्ष्मण जी को पतो परो, और लक्ष्मण जी देखो कितने रुसियान है। बताओ। लक्ष्मण जी जब रुसियाने, भगे करेला के लाने। लक्ष्मण जी जब रुसियाने, भगे करेला के लाने। उते तो लव कुश तैयार ही ठाड़े ते लड़वे के लाजे। बिल्कुल ठाड़े ते। देखो भव का। ठाड़े ठाड़े आँखें काढ़े, ठाड़े ठाड़े आँखें काढ़े, लव कुश छाती ठोके रे। हाँ हाँ बे, हूँ बे, हाँ हाँ बे, हूँ बे। ए ठाड़े ठाड़े आँखें काढ़े, लव कुश छाती ठोके रे। हाँ हाँ बे, हूँ बे, हाँ हाँ बे, हूँ बे। भतीजा भतीजन में कैसी भई? कका भतीजे में ठन बैठी, जी को हाल कहा ना जाए। जेऊ करीला कजली बन में, लोथन पे दई लोथ बिछाए। एक खमारे दो मर जावें, तीसरा खोप खाए मर जाए। हिम्मत टूट गई सेना की, सब दल तिड़ी बिड़ी हो जाए। हिम्मत टूट गई सेना की, सब दल तिड़ी बिड़ी हो जाए। हाँ, हिम्मत टूट गई सेना की, सब दल तिड़ी बिड़ी हो जाए। और का भओ? जैसे ही भरत जी ने लक्ष्मण को मूर्छित पड़े देखे, भओ का करीला में, लक्ष्मण के देखे हाल भरत के नैनन असुगा भर आए। लक्ष्मण के देखे हाल भरत के।